नहो राजा के पापा, अभी नहीं तैयार हो, डौकिन सही तो तैयार होवत हो, चला हो जल्दी। आ गए हो राजा के मम्मी, आ गए हो, यह दिन आ गए हो। तैयार एक कोट का तो पहिरत हूँ। डौकिन सही तैयार होवत हो। अरे आ तो गए, यह दिन अब फ्रेश हो गए हो, यह दिन अब तो चली हो गया या जान, चला। चला। चला हो गया। कहाँ जात हे दाऊ? अरे दाई, बाजार जात हवन। पेंटी या चड्डी हो, चड्डी। हाय दादा, चड्डी ले जात रे? हव दाई, चड्डी लेके जो जात हूँ खल्लाई। ए, हमार बाप पुरखा नहीं जाइन दादा, ते त ले जात हस रे। तुम का जनिहा हो, पहले के जमाना में राख में जो है नहाए, राख के नहावइया, तुम का जनिहा आजकल के जमाना का। मैं का जाने रहो दाई, कौन जमाना में वो, कौन दिन तोही लान पानो बूची का वो, बूची का वो, मर गए दाई। खखरी म ओढ़ना दाब के नहीं आया हो, बकायदे सात भांवर फिर के आए हो। मुँह तो अहिनन बना लिया हो तुम। चार झक लेके गए रहा हो, सात भांवर फिर के आए हो, अहिनन नहीं आ गया हो। मैं चाहूँ ना तो तुम्हार घर के एक एक खपरा बिकवाए दूँ। सुनत हो, सुनत हो दिलराज के पापा, एखर मुँह का सुन ला। घरवा के मन के करे तो मुही पूछे चाही कि माने लड़का के शादी करे का है तो कहाँ से शादी करी? हाँ, अब तू मुही को पूछतो। तो मुही ना पूछता तो काही पूछता है? तू ही कचरा का। हाँ, तो मैं कचरा हो गया। काही पूछे? तो अपन डौका के ना पूछे तो काही पूछे? लड़का शादी करे है तो अपन डौका के ना पूछे तो काही पूछे? दिदिया, दिदिया ए, दिदिया ए, राक्षस, 10 घर के घूमे हरा का लान पारो दाई। अरे, अब ज्यादा दिमाग अहिने नहीं आया हूँ, सुन ला तुम। नहीं, कुरिया है ना, कुरिया में नहावन का हाँ, नहावन पूरा बने। तुम घर के टांगा मा, तुम नहावन पूरा ये मेहरा, ये मेहरा, अपन डौकी के कुछ नहीं कहे। हाँ। मेहरा। तुम महैया, अपन नास हो तो, खटिया उतान हो, कुरिया। ए, जा तो। हमार खटिया उतान हो। सोए रहा था वो। तना सोई हम, डौकी डौका हम तो ये तना सोई हम। अच्छा, ते बहुत लड़ाई कर अरे, रखा है तो छोड़ा तू। छोड़ा तू। मैं अरे, ए दाई। ए दाई, यहाँ कुकरा है, यहाँ कुकरा है, जौन करवा है। कुकरा, मेहरा, डौकी के चड्डी धरिया। तो हाथ धोआ थे तक। ए यार, सुन ना। सुन ना। दाई, हाँ, मेहरा। भारत में आता, शांत रहा। मैं न रहूं तुम्हार दाई साथ, मैं तुम्हार हाथ जोड़त हूँ। अलगे रहा खो त रहा, चला, अलगे हो लई हम। यहाँ तो चाहत रहे वो कुकुरिया, यहाँ तो चाहत रहे। तुम्हार साथ मोर पटरी न खाई भाई। यहाँ तो है। तुम्हार साथ मोर पटरी न खाई। वाह, वाह, वाह। कहाँ, कहाँ मैं न रहूं। तुम रहा, तुम रहा। तो मैं तुमको छोड़ के तो नहीं रह सकूं। तुम रहा ओकरे साथ। ओकरे साथ रहे यार, ओकरे साथ, ओकरे नहीं दाई। धोई है रे। साया ब्लाउज को धोई रही है रे। तुम ही ओकरे साथ रहा खो त रहा, नहीं मैं ना रहूं दादा, तुम्हार दाई साथ में ना रहूं, मोर पटरी न खाई। यह चाहत रहे, यह चाहत रहे हो कुकुरिया। या मेरे लड़ैया सास में ना जानू दादा। दाई। काय चाहत है? अब काय चाहत? मेहरा नहीं तो तुम्हार नहीं कही तो मोर लड़के ना हो, कही तो। कही दो कि मोर लड़के ना हो। जौन का मैं जानूं तो तुम थोड़े जानिया। काखर लड़के है वो? काखे लड़के तो बता ना, काखे लड़के बता। पसोड़ तरे बता, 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 हाँ, तो ये अच्छा रे। आज तक पता ये नहीं। अबे तक अभी नहीं। छोड़ भाई, बेटा, छोड़। दाई है, दाई। कहूँ का सुन, ए डोकरी, सुन तो, अब रहा चल, होई गया। आज रहते हो कि तुम्हारे तमाशे। आओ, दाई, ना हो रे। का करके लान पानो दाई, राजनगर बिजली घुमैया का वो। ए बेटू मम्मी। ए बेटू। हटो का तुम। जाओ के अपन पेट में पुतौली का। ए, अभी मोर सुरता आवत है तुम्हें। हटाओ के। बेटवा पुतहु है। तो ही कचरा का अभी रात के मोर सुरता आवत है। रात जरई होइथे। अब कही के जाऊं मैं, बेटवा पूता हूं, कहिले एक गिलास पानी मांगहूं रात के, अब तुहिन के जगाहूं। हटो के कचरा। सोवाय दे, वो साथ में रहब त ठीक। अब भाई नर नारी यहाँ त साथ में रहब। तो तरह से लाठी मारे तेरे सुरता नहीं आई तो कचरा का, झूठा का। तोर गलती में मारे। का गलती करे हूँ मैं? तेरे बेटवा पुतौ की शादी कर ली, हाँ। नहीं पूछे। नहीं जानत रहे। चल ओके, भाग, हट। का ते जब करत रहे त मुही तो नहीं पूछे, अब कर ली उनके पक्ष में मैं तो समझौता कर दी हूँ। समझौता है, हमें समझौता, लाठी टूट गया कहीं ना करी तब बेटवा पुतौ वही तो कहीं ना करी उन्हीं। चल, हट का। ना वो तो कही के जा। तुम देखा हो, मोही से परेशान करत तुम। ए, छुइहा जा मोही तू। ये वो नहीं छुआता हूँ मैं। वाह। अरे ये, मैं बैठे, अरे एक हाथ बैठे, ओए, ले तो। छुइहा जाए। ए, ए, ए। ज्यादा परेशान जय हो, जय गुसाई करा हो, मैं पति हूँ। जय हो। ज्यादा नहीं। ले तोर गोड़ कमीज है, मैं तो ज्यादा परेशान जय हो। बाकी इतना गुस्साई है तुझे। ले। रही है तो ये बहुत परेशान करे। देखा, मैं बताऊं? टाइम की मीं जाता हूँ, तोर गोड़ हाथ पे। सुना, मैं बताऊं, मैं तो भाई देखा, उनकर साथ रहूं हूँ ना। तब कहीं ना कहीं हम अलग हो जाई, तब है। त अलग हो जाई त फेर उन्हीं अब अलग कर दे, अब कहीं ना करी। अब मोर मर्जी तो नहीं है, एक ठे बेटवा पुतऊ है त हम सोच तो होइगा, तो तुम जा बेटवा पुतऊ साथ रहिए। ए बेटू की मम्मी, ए दुलार की मम्मी, तोरे मर्जी से काम कर। होई के बेटवा पुतऊ के अलग कर दे, चला। ले, तुम इतना सेवा करे हूँ, तो मोर बात मत तुम मान ला। तो होई के, ता जा सो जा, काल बिहान जाए के सरपंच के बुलाए ला, नहीं, आ जा, आ जा। अलग ना होई आप। हाँ, बतावा त का बात है, बतावा तो। मैं एक में नहीं रहे चाहूँ, तुम्हार दाई दाऊ ले अलग रहे चाहत। त का करे के है अब? मोही अलग रहे के भाई। त सरपंच का बुलाए के ले आनू? सुबेरे सरपंच का बुलाए के ले नहीं है, वो अलग होई तबे खाना बनी है, जान ला। अनी खाना ना बनी। और झे मोर साथ जतक छे, झे सोइहा मोर साथ। मैं जात हूँ सरपंच का बुलावे का। ठीक है, होई गया। काय हो गया यार? अरे यार सरपंच, मैं का बताऊं, हमार दाई है, हाँ। वो हमार राजा के मम्मी है, बहुत लड़ाई होए हैं। हाँ। तो हुनिया कहत कि हम अलगे रहब। हाँ। माने हम जब उन्हें नहीं रहता साथ में। रागनी की मम्मी, बतावा। सरपंच आ गए, खटिया के बिछावा। आओ, बैठा सरपंच साहब, बैठा हो गया। हो। दाई, ए दाई, दाऊ, आवत हुए के सरपंच साहब आए हैं। कही के दाऊ, बैठा। अब सरपंच बताई हैं अब। ये कुकुरिया है, जौन कर अरे, होई गया, शांत रहा। हो गया तुम। सरपंच साहब, जौन हम बुलाए होई गई? का होई गई? कुकुरिया का करके लान पार रहूं। 10 घर घुमैया का। ठीक तो करा, कर लिहा था। अरे, बंटवारा कर दा सरपंच साहब। अरे, होई गई। तो ही अब का चाही बेटवा, कुछ पितऊ के माने खुशी चाही कि का चाही, बता। घर के सगली शांति के तो उजाड़ के सरपंच साहब, बंटवारा कर दे। धर ली है तो कहीं ना कहीं। अब भाई जब करके ले आने हैं, तो वो समझ गए। रात के तुम होशियारी बतावत है। होइए ना दादा, तुम चुप्पे रहे, अब बंटवारा कर दा। वाले बन जात। तुम शांत रहा। पुतऊ वही तो बेटो पुतऊ अपन दाई के नहीं देखा था, कौन में दाई, तुम शांत रहा। सरपंच साहब आए, साहब, बंटवारा करी अपना। लई सरपंच अपना बंटवारा कर दई। हव दादा, तू ही चाहा। अब हमार जौन भी होए त माने आधे आधा बांट दा। हम डोकरी डोकरा त उझे रहा भाई, बेटो पुतऊ के उझे रहेगा। मोर ठोक के रोए दांत कहीं ना करो, मोर जीव तो नहीं माने, मोर एक ठे बेटवा। लेकिन या ये कुकुरिया, एक छाती उधर जा। तोर छाती में कोदो के दर तो कचरा के। एक ठे बेटवा। चुप रही। ना तुम अपन दूल्हा का छाड़े आ, ना अपन बेटवा का छाड़े आ, सबके छाती में तो कोदो के दर जा रहा। शांत रहा, ये सरपंच साहब आए, बंटवारा कर दे। बंटवारा कर दे सरपंच साहब, जौन हम सब लान के धर दिए हैं तुम्हारा ठिन। कुकुरिया के चलते मैं अपन बेटवा पुतउन का छोड़े के पड़। तुम्हार समस्या तो सुन के यार मुझे अब टट्टी लग रहा है, मैं आ रहा हूँ, ठीक है?